का साग हे रे, का साग हे तुहर? हैं? हव रे क्रिस, सही में बनत साले कुकरी। हैं? बोगो हे रे। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। चलो, गैया मन ला पहुँचा के आथन दइहान में। कइसे देखथस वो? चल रे भगोड़िन, उठ। ऐसे। चलो, चलो, चलो। चल रे। चल रे दुर्गा मैया। का हो गे रहिस रे किड़िंग ला? का हो गे रहिस हे? दबा दे रहिस का अभी? हैं? वो गाल दबा दे रहिस हे। रोज दिन भगई भगई में हलाकान। देख ना, अभी भी भागे के प्रयास में लगे। अंदर घुस। वो हद विश्वास है आदमी है। चलो गैया मन ला पहुँचा देन अब दइहान में। ओते किच्चे पिछवा जाए रहत रे, हैं? अउ तोर जैकेट अउ तोर हे चप्पल पहिन के आए करते भाई, ठीक है? पजा दे वो कदे, बे उठ, दबा दे रे ओला रे, किड़िंग ला। चलो संगवारी हो, गैया खेत के आगे हन। अभी का करबो, अभी कुछ आइडिया नहीं। अपन मन ला नहाना होना है, अतना तो पता है। फिर हर छिही भी पड़े, ते लेकर जाए के बाद में है तिरियाहूँ। काली जुआरी नहीं गिस ना, काली रुक गे रहिस हे, मतलब कुछ काम रहिस, तेकर वजह से नहीं गिस। तो आज जही है, एकर बाद फिर एकर साफ सफाई करहूँ मैं, हाँ, निकलही, तेकर बाद भाई अभी वो दे साफ सफाई करके भी बिछात हे, एती सामान के छिही भी कर देथे, आथे तहाने। अन काम मोर बढ़ जथे शाम कर। और काली के ड्राइंग आप मन ह नहीं देखे हो तो देख लूहू, पिछले वीडियो में दिखाए हो कतना बनाए हो तेला। बाकी चलो अभी चलथन अपन मन नहाथन खोरथन, तैयार होथन अभी, तेकर बाद फिर मिलथन। का बने हे हमन, मुठिया रोटी बने, खावे का? अरे कभी कभार में तो खाए मिलथे, उहाँ मिलथे रे उड़ीसा में, खा ली सन चीज। तो अरे चीला तक नहीं मिले उहाँ। उत्पम कथे। हैं? उत्पम। उत्पम। चीला टाइप रहिथे। अच्छा, वो ये डोसा ल कहात होही का? नहीं बे, लगा। ना, वो मेन गंवई एरिया में चल देबे नहीं, हिंदी तक ला तो बोले नहीं दे। सिटी एरिया में जाबे, थोड़ा बहुत समझ जथे ओमन। हाँ। बोल लेथे। ओते गंवई एरिया में चल दे, मतलब तोला थुथुर मुथुर हो जाए। हाथ दिखा के मांगबे तब दिही, ऐसे होए वहाँ के हे। फिर भी ठीक है। का कर सकत हस? का कर सकत हस? अपन अपन कल्चर ला अपन अपन अपनाथे सब, है नहीं? तो संगवारी हो, मैं जियत जागत के फोटो ल बनाथे, दाहन देखो मुर्दा के फोटो ल बना, खोपड़ी वाला चश्मा लगा है, ऐसे दिखत रही तो। मैं भी बनेच का। बताइए, क्या सेवा कर सकते हैं हम आपकी? हैं? दुकान? दवाई देव? खाना खा रहे थे मैं? खाली पेट वाला ला? हैं? त? हैं? रात की? का होगे? लगाए के? कहाँ है? वही है रे का? व्हाइट वाला। मुड़ी ला कोरेंव, लियेंव लाली, मैं ह चिंता म पड़ गेंव। आ जाबे काली, तैं ह बने बने ढूंढेंव। पलंग म सूतेंव, नींदे नी आवय रे दो। ला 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 ले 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 ले। हरे हरे रे ने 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 ने। का होगे? घाव होगे? लगात हूँ। तो संगवारी हो, नहा खोर डरेन, अभी खाथन अपन मन ह सुबह के नाश्ता, मस्त मुठिया रोटी और मुरई। चलो संगवारी हो, काम में जाए के बेरा होगे, काम में निकलथन अभी, फिर आए के बाद आप ला मुलाकात करथन। बेटा किरिस बे बोगो। का साग हे किरिस तुंहर घर रे? देख तोर साइड में बोगो हे, उही दे। बे तोर पीछू में उही दे, दू ठो बोगो हे, उही दे। लड़की वाले स्वेटर ला पहिने दे, लड़की वाले ला। का साग हे रे, का साग हे तुंहर? हैं? हव रे किरिस, सही में बनत साले कुकरी। हैं? बोगो हे रे। अउ तोर काबर रोवात रहिस रे? कोन रोवात रहिस हे? काबर? हैं? दादा, वहाँ देख तो पूरा फूल ला, ए मन तोरे लागे। कोनो? जैस्मिन मन पूरा फूल। ए भूरी टूरी, ए भूरवा हो। काला? चलो। दादा याद नहीं, पापा बना है, मेरा पापा है। अउ पढ़े ल कह रहा हूँ, तेल पढ़े हो? पढ़थो? पढ़थे त नहीं पढ़े रे, टुरा लिख दे होते। नहीं पढ़े ना? ओते पढ़था ते हाँ? हैं? का पढ़था ते? नहीं पढ़े दादा, नहीं पढ़े, झूठ बोल रहा है। अरे वो झूठा जाए, पेपे दादा ल दे, पंखा में लगही, जल्दी फिट करे ल का। हाँ, चलो फिट करबो पंखा। रोज दिन भूसड़ी चबाई में हमन हालत खराब हो गए। चलो संगवारी हो, पहुंच गेन अभी घर, अभी तैयार होथन, फिर पंखा वंखा फिट करबो अपन मन ह। रोज के भूसड़ी इतना बुन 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 करथे, कानेच करा के रोज के नींद खराब हो जाथे। कर तो छोटू, फिट कर तो। ओला ला के लगा, ओला तेकर बर फिर। ओहे टेबुल बड़े वाले नान दे ना। तुमन घर जाहू कि इंचे रहू अभी? इंचे मत रहो, चलो घर चलो, अभी खाना खाए के बेरा हो गे तुहां। अउ साले कुकरी खा दूं मैं जाके, अभी जाहूं त फिर। तान चुमत रहे तान फिर डान। चल। चलो, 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 चलो। चल, मैं सामान लाहूं बेटा, मैं हाँ काली दिखाऊं आए तोला का का लाहूं ते। हैं? कौवा काली लाहूं, ठीक है? अभी कहाँ ला डरहूं मैं हाँ? ओ देख, भूरी मन खावत अपन खउवा, खाबे का? मांग ओइला। भूरी खउवा दे देत रे। का हो गया? हाँ, चलो तो घर में खाऊ खाना, ठीक है? ते कैसे करत हस रे? सर्दी धर ले का रे? दादा बोला ना, साले कुकरी अच्छा लगथे। हाँ, चलो घर में मोरो बर लाहू आए। नहीं नानू। का बर रे? ये साले। चलो संगवारी हो, भिड़थन अभी फिट करे बर अपन मन यहाँ बाहर से मिस्त्री बुलाहन सुजीत देशमुख जी ला। अभी ये पंखड़ी लगा, तब तक मैं ऊपर के ओकर एहे लगात हूँ। कहाँ है यार, मैं रखे हूँ, ये दे रखा, ऐसे लटकाए वाला ला। चालू करके देख पंखा ला, चालू हो कि नहीं। अब चाप भूसड़ी, चाप के दिखा अब। तो चलो संगवारी हो, पंखा ल फिट कर देन। अब मच्छर से लड़े के ताकत आ गे संगवारी। रात भर सुतन नहीं दे, बुनुन बुनुन के मारे। रात भर अगरबत्ती जला जला काम चलात रहे ना। अब देखबे, अब वो मन जलही अगरबत्ती हमर मन बर। चलो संगवारी हो, खाना वाना खाथन। का साग हे? करेला आलू से। करेला आलू सेमी कथे संगवारी हो, मिक्स सब्जी हे आज। चलो संगवारी हो, मिक्स सब्जी आगे खाथन अब। मोर दांत देखा टूट गे, तइसे लगथे नट ला कसत रहे हो। दांत ले चाप खात रे, दांत ले। मैं कस परे हूँ, पेंचिस पर नट नहीं, त इही में काम चलात रहे हूँ। इधर का टूटे टूटे और लगथे किनकिनाए बरोबर। दांत भला मत के, पीरा मरत हन ती। दांत भला वो कहाँ रे? मत। अच्छा, बिजली से मारे। अभी तक एकर सीपेज नहीं गए है ना? सूख ही नहीं रहे हैं। का कारण होही? सीढ़िया है, पौधा है। सीढ़िया के कारण होही, पानी डाले हो तेकर वजह से। संगवारी हो, ड्राइंग रूम में आ गेन और अभी हमन करबो अपन मन, जो भी पार्सल आए हे तेकर अनबॉक्सिंग करबो और साथ में एक कवर ले हो, है ना? तो कैसे लगत कवर हा, आप मन बताओ कमेंट करके। और साथ में हमर कैमरामैन यहाँ बैठे हे, कैमरा धर के फोटो खींचूं कहिके, लेकिन कैमरा मजा नहीं आथे, तो एला वापस करे बर जाबो अपन मन ह। वैसे आज दुजेन के बस रिस, आज निकल गे दुजेन, है ना, अपन घर चल दिसे। काम धाम में निकल गे अपन उड़ीसा। अभी अनबॉक्सिंग करबो, तेला आप मन देखू। और चल रे कैमरामैन एतिया, ओला रख और इधर आ। ये कैसे खुला है? कहे? ए, लेंस ला मत खोल। खुला है, अभी बच गए, गिरे बर। वो लगा दे, अच्छा से कस दे। क्या? तो चलो संगवारी हो, अनबॉक्सिंग करे के टाइम आ गए। अब करथन चीरा फाड़ी एकर। ऐसे भी मूड खराब हो गया आज एकर मारे। कैमरा कांच वाला तोड़ रहिसे। कौन है? कौन ये है? मैं ही तोड़ रहे हूँ, का कहाँ? दिमाग के दही हो गए फिर भी। संगवारी रे, मया बांध ले, तेरी। देख, यहाँ बड़े बड़े मेकअप सामान आथे। हाँ दे, आदमी चाकर चाकर, यार, मुँह कान में ऐसे पोत डरथे। देवे तो एक झन लड़की ल देना। ओकरे बर मंगा हूँ, ओकरे बर है ना। ए। एमे चारकोल वर्क करे बर ऐसे ऐसे मंगा हूँ। दाढ़ी वाढ़ी बनावे तो एक नंबर लगही नहीं। हाँ दे। और मेन चीज ये है का, हमर छोटे ब्रश के अधिकतर काम रहथे, मन पूरा ब्रश दिखत नहीं दे छोटे छोटे, ये मन सबसे ज्यादा काम है। ये दे काय रे, ये ब्रश, ये हमर ये आइस हेयर। चुंदी कोरे के। ज्यादा होही तो हमर मेछा मन ला कोरबो एमे। है नी? कपूरी। चलो, एला रख देथन अभी, बाद में देखबो एला। है नी? यही हरे। यही हरे। पोथी पुराण के मंगाऊँ। मेरे को बनना। बाद में सजाबो एला। रखे रहन। अउ। अउ एला भी एकदम बनी रखन। आप भी देखबे आए। दे। तो चलो संगवारी हो, आप मन देखे विहिला मंगाए रहे ना अपन मन ब्रश व्रश ला, है ना, डेंटिंग पेंटिंग करे बर। तो चलो मिलता है नेक्स्ट वीडियो के साथ संगवारी हो। आज के वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, और मिलता है नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।